प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना म जोर शोर ले चलत हे धांधली। इंजीनियर अउ ठेकेदार करत हे हेराफेरी। 13 करोड़ के लागत ले बने सड़क ला बने कुछ ही दिन होए हे, फेर ओहा अभी ले उखड़े ला चालू कर दिए हे। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत ग्राम चिल्फी ले मोहडंडा तक 17 किलोमीटर सड़क निर्माण के कार्य करे जात हे। सड़क निर्माण के कार्य 13 करोड़ के लागत ले होवत हे, जेमा भारी लापरवाही के संग रोड के निर्माण होवत हे। सड़क निर्माण म लेट लतीफी के कारण ग्रामीण मन बहुते परेशान हे। कब से चालत हवय ठेकेदारी ह? आज 13 रोज हो गए। का कैसन काम उम चलत हवय? पहली 10 टस ला रेता डलात रहिस हे अउ 12 टस ला गिट्टी, एक पोता सीमेंट डलात रहिस। एक पोता यानी? एक बोरी। एक बोरी। अउ अभी? अभी 2 टस ला सीमेंट, 10 टस ला रेता, 12 टस ला गिट्टी। तो कैसे मटेरियल ला कम काबर कर दे हव गाँव वालों को? जो रोड बन रहा है उसमें गिट्टी कम डल रहा है, गिट्टी बेचा जा रहा है, रेती बेचा जा रहा है, और जो डामर का ड्रम आ रहा है उसको बेचा जा रहा है। मेरे ग्रामीण मन के कहना हे कि जतका सड़क निर्माण हो चुके हे, ओहू खराब हे। डामर ले बने सड़क ह उखड़े ला चालू हो गए हे, अउ एकर अलावा सड़क ला उबड़ खाबड़ भी बनाए गए हे, जेन शासन कोति ले रेती, गिट्टी, सीमेंट रोड बनाए बर लाए गए हे, ओला इंजीनियर द्वारा भीतरे भीतर बेचे जावत हे। गिट्टी, 10 घमेला रेती और 2 घमेला सीमेंट। तो इसमें अब मजबूती आएगा? अब इंजीनियर बोला, ऐसे बोल रहा है वो। तो जितना बोला उतना गांव वाले लोग भी बोला दो चार जन कि फुल सीमेंट डालो ऐसे बोल के। तो वो लोग नहीं कर रहे हैं। लेकिन इंजीनियर बोला है, उधर बाहर से मतलब उतना ही बन के आ रहा है, उतना ही डालेंगे हम लोग, कैसे बोल रहा है। तेमा काखर लापरवाही सामने आथे? अब इंजीनियर बोला थे, ऐसे बोला थे हमारे। ठेकेदार। नहीं, लापरवाही काखर सामने आथे एमा? अब ठेकेदार तो इंजीनियर बोला थे कि हम करवाते हो। ठेकेदार है। हाँ, बना रहे हैं। आप ही ठेका लिए हैं? हाँ। तो कितने का ठेका है? ये सब अपना मीटर हिसाब रहता है। कितना रुपए मीटर का है? ये तो 600 रुपये मीटर, क्यूबिक मीटर। 600 रुपये मीटर। तो वाइब्रेटर चलवाओगे इसमें? हाँ, चलेगा ना। कब चलेगा? अभी तो ये पूरा सेट हो चुका है। नहीं, तो अभी क्या है सर, ये चौड़ा है, 1 मीटर का चौड़ा है, उसमें दो दो आदमी खुंद रहे हैं, चढ़ रहे हैं, खींच रहे हैं, तो इसलिए अभी नहीं चलाए हैं, लेकिन अभी ऊपर तरफ कम हो जा रहा है ना, उसमें चलाएंगे। ठीक है, वाइब्रेटर नहीं चली तो तराई भी तो होना चाहिए। तराई कैसे नहीं हो रहा है? तराई सर, अब देखो ना, पानी का यहाँ पे जुगाड़ नहीं हुआ, टैंकर से आता है। नहीं तो बिना तराई का मजबूती आता नहीं। एक बार मार दिए, वो भी अब गर्मी के दिन में दिखेगा थोड़ी, वो तो सूख जाता है। नहीं, ठीक है, लेकिन जब गांव वाले बता रहे हैं तो गांव वाले गलत तो नहीं बोलेंगे कि तराई हो रहा है कि नहीं हो रहा है? वो बात नहीं है सर, गांव वाले बताते भाई, काम करे के समय अब जैसे डाल देते हैं। हाँ। साइड रिपेयर भी नहीं माल गलत आते हैं। हाँ। साइड है पूरा खरंजा है। साइड है, रिपेयर भी नहीं होवत हे। सीमेंट गिट्टी कितना कितना मात्रा में डालते हैं? सीमेंट तो एमा अभी मतलब छः गिट्टी और अपना ये जो है पाँच रेती और एक बस्ता सीमेंट। गांव वाला मन के कहना हे कि कड़ा ले कड़ा कार्रवाई होना चाही। मुंगेली ले डिजिटल रिपोर्टर शुभम देवांगन के रिपोर्ट।